से चलली भवानी नु हो कि देवता बनले कहाँ। चैत्र नवरात्र के शुरू भइल बा। आप सबके बहुत बहुत शुभकामनाएं। और ई भजन बा एगो बस एक मुखड़ा एक अंतरा कि निमिये के डढ़िया के डोलिया बनले ओपे नीम के पतैया ओहार। निमिये के डढ़िया के डोलिया बनले ओपे नीम के पतैया ओहार। देवलोक से चलली भवानी हो देवता बनले कहाँ। देवलोक से चलली भवानी नु हो देवता बनले कहाँ। डम डम डमरुबा जावे महादेव मुरली बजावे मुरलीधर हो। ब्रह्मा जी सप्तशती पाठ करत चले बजरंगी ध्वजा के ऊपर हो। अंतिम लाइन का बा कि रमत झमत चले बाघवा या गवा बनी के पहरेदार। कि देवलोक से चलली भवानी नु हो देवता बनले कहाँ। देवलोक से चलली भवानी नु हो देवता बनले कहाँ। देवलोक से चलली भवानी नु हो देवता बनले कहाँ। देवलोक से चलली भवानी नु हो देवता बनले कहाँ।
छठ घाटे आए, उहे छठ घाटे आए, अरे पेन्हिना अजय जी पियरिया, दौरा घाटे पहुँचाए, दौरा घाटे पहुँचाए, दौरा घाटे पहुँचाए, दौरा घाटे पहुँचाए। प्रेम से बोलिए छठी मैया की जय जय।